किमे कह कोन सकता। उसका मारूं। क्यों तेरी बेइज्जती कर दे, जब भी तेरा माजने मार दे। उसका मारूं के फिर? क्यों ना मार सकता? हैं? क्यों? मेरे पे किस तरह हाथ उठ गया? तू बड्डी है, बातां तो समझा सके। हाँ, और बड्डी बोल पर है। मेरे पे तो बड्डी हूँ मैं। गोली कोनी मारी उसने, पहले बताऊँ। गोली मन्ने भी ना मारी उसके। तन्ने हाथ ठा है, मन्ने और खा लेगी। तो हाथ उसने कोन ठाया के? बराबर पलट री थी वा। तू तो मारेगी तो और के करेगी? मेरे तै ना, तू पहले अपनी माँ तै बूझ जाके। के? के बूझूं? मन्ने बेरा कोनी। और तो तेरी भाण ए सही होती ना, तो तेरी माँ मेरा पक्ष ना लेती। भगवान, इस लाइट ने भी हद पार कर दी। मर गई मैं तो गर्मी। इन्वर्टर भी ठीक ना हो रहा, कितने दिन हो गए। थोड़ा सा ही तो पानी पड़ा था उस पर, बता, थोड़ा सा पानी में। नैना। भाभी। नमस्ते भाभी। नमस्ते। के बात है, आजकल चिट्ठी पत्री का जमाना कोनी, फोन फान चाल गए, फोन भी ना करया तने? बस भाभी, न्यू ही कर गया था जी आने का। ले, वो तो तने बढ़िया करया। आजा भीतर, चा पानी पीवांगे। सब ठीक तो है ना? बस ठीक है भाभी, चलो। चल, बैठ के बात करांगे। माँ, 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 उठो ने। के हो गया? चाय बना दी, चाय पी लो, जाओ। ये होंगी, गर्मी हो रही बहुत। जल्दी ए बना दी माँ, नैना आ रही है। नैना आ रही है? हाँ माँ, और मन्ने बूझी भी उससे, मेरी तो पूरी बात तो किमे ना बताई। मन्ने बोली बस भाभी सब ठीक सै, ठीक ए सै, ठीक ए सै, इसे जवाब दे रही थी। मन्ने लागे फेर लड़के आ गई। माँ, थाम ए समझाओ ना थोड़ा, न्यू अच्छा थोड़ी लागे है। छोटा सा वो बालक सै, बताओ उस पर के असर पड़ेगा, या दूसरे दिन झोला ठा ठा आ जा फिर। या बात तो अच्छी कोनी। अर माँ, मैं कह दूंगी तो वा ए बात सै, चिढ़ जाएगी मेरे ऊपर तो। माँ का फर्क हो और भाभी का और भी घणा हो। कोई बात कोनी, तू किमे ना बोलिए, मैं बात कर लूंगी उससे। और माँ। ठीक है। मन्ने तो बहुत अजीब लागे भगवान की, इतने तो बुरे भी कोन्या, बटेऊ भी आवे है, रुके भी एक एक दो दो दिन। इसा उसा हो तो बेरा पड़ जा माणस का एक बार में। किमे बतावे भी तो कोनी या खुल के ना। तो माँ, अगला में खोट हो जद बतावे ना खुल के तो किमे, जब खोट इसे में है तो के बता देगी? ठीक सै, मन्ने समझानी पड़ेगी। ले हर तीसरा दिन आके बैठ जा है, राजी खुशी आवे, सौ बारी आ। कोई ना। लड़के किसने कही है? चाय पीने लाग रही है, जाओ बात अड़ा लियो एक बार। ठीक सै। नैना। माँ, नमस्ते। ठीक है? ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक हूँ। आई, फोन फान भी नहीं करया, चाणचक नू किस तरिया? बस माँ, नू ए आ गई, मेरा जी कर गया था आने का। वा तो बात ठीक है, फिर के बात, किमे छुपावे तो नहीं है, बता दिए मन्ने। माँ, तेरे तै तो के छुपेगा, माँ ने तो बेटी ते पहले बेरा लाग जावे है। बेटी, जब बे कहूँ हूँ, बता दे जो भी बात सै। यो तीसरा दिन बैग ठा के आणा अच्छी बात कोनी है, अपना घर बसा ले। तो माँ, अपने घर भी ना आऊँगी? एक घर तो तेरा ही है, आ नाटे कौन है? फिर राजी खुशी आ बेटी। बस माँ, बेरा लाग गया, किसी को बुलावे, किसी को ना बुलाती। थारे तो नू होना चाहिए। के? के म्हारी छोरी अगर लड़ाई होवे घर उड़ै सासरे में तो घर ने तो आवे अपने कम ते कम, किते और तो नहीं जाती, पर थारे तो याड़ै आण की भी सुनाई ना हो रही। लड़ाई क्यों होवे है, नू बता। थारा कुणबा तो बहुत बढ़िया है, यो बटेऊ तो बहुत समझदार है, किस बात पर लड़ाई होवे है? माँ, के समझदारी भाभी, मेरी तो सुणता ही ना एक भी, अपनी माँ की सुणी जाओ, उसकी बकाई है माँ के मेरे गेल लड़े लाग जावे है। किमे बात भी होई होगी, किस बात पर लड़ाई करी है? इसा तो पागल कोनी वो बटेऊ, फालतू में लड़ेगा जो। माँ, पागल ए है, देख ले तू, जब तो तीसरे दिन लड़ाई होवे ना तो लड़ाई होवे ही ना। बेटी, तन्ने भी समझना चाहिए, वा उसकी माँ सै, घर ना उजाड़ना चाहती वा अपने बेटा का, ठीक? तो माँ, मैंने घर उजाड़ दिया के उनका? तू तो इसी बात कर रही है, उनकी मेरी लेवे है, मैं तो तेरी बेटी हूँ, मेरी तो साइड ले ना रही तू। अच्छा, तू गलत होगी, मैं तेरी साइड लेऊंगी के? कतई नहीं लेऊं। तो माँ, तू ये विश्वास ना करती, मैं गलत हूँ या सही, तो और कौन करेगा? इसमें तेरी ही गलती पाओगी। जब बटेऊ की गलती होती ना, तो मन्ने फोन करके बता देता वो कि मेरे तै या गलती होगी माँ। इतना के सूधा टुआ रख्या माँ, जो फोन कर कर बताओगा उससे ही गलती है। ना। कोई ना बताया करे अपनी गलती। तो तू भी ना बता रही, तू तो मेरी जामी ओड़ी है, मन्ने तो सच्चाई बता दे। तो माँ, तू तो श्योर हो रही है कि मैं ही गलत हूँ, तू तो मेरी साइड ले ना रही, जब तो मैं बताऊंगी। देख लिया मन्ने ढंग, तुम्हारा नाम है ना मिट्टी में मिलाओगी। ठीक है माँ, तन्ने भी आज यही बात बोल दी, आणा बंद कर दूंगी आड़े। मेरी और बात तो क्या होगा? ना, ना, देख बेटी, जै कोई दो बात कह भी दे ना, सुन लेणी चाहिए। माँ, छोटा बाप की थोड़ी होवे है तू। अर देख, यो छोटा छोरा है बेचारा, इसने माँ बाप दोनों चाहिए, दादा दादी का प्यार भी चाहिए। अर तू अपना लड़का ना आ जा उरे। मेरे ते तो देंदे ना माँ, उन अपने धोरे राखे है। रहण दे, प्यार करे हैं उसते वो। छोटा बालक यो ही तो है उस घर में। देंदे ही ना। देंदे नहीं सी है माँ मेरी सासू, उके जमा सुनाई ना होती। रहण दे, पागल हो रही है, बेरा ने के दिमाग में बड़ रहा है तेरे। समझाऊं, समझती क्यों नहीं? तो माँ, तू मन्ने समझण की क्यों ना कोशिश करती? मन्ने तू भारी कोनी, ठीक है, अर ना तेरी भाभी अर ने। बस बेटी, नू है ना, इन छोटी छोटी बातां में घर उजड़ जाया करे। आते मेरे ते ठीक ठाक की तो कोई ना पूछता, लड़ाई की पहला पूछे लाग जावे। क्यों माँ, तन्ने के विश्वास कोनी मेरे ते? विश्वास है। अर बेटी, तू मेरी जामी होड़ी है, मन्ने तेरा बेरा है, तू दूसरा माणस की कितनी ओट सके है। माँ, तन्ने बेरा है, मैं ना ओट सकती किसे की भी, तो वो एक एक चीज मेरे ते बार बार क्यों कहा करे? कोई बात कोनी, गुस्सा थूक दे, छोटी मोटी बात होए जाया करे घरां में। नैना। नमस्ते भाई, ठीक है? नमस्ते। इस तरह हो रही पसीना पसीना। तो भाई, माँ नू तो कहंदी नी भीतर बैठ जा, जब की आ रही ना, जब के सवाल जवाब पूछ ला रही गर्मी में बैठा के। के बात न तन तो किस तरह? लड़ कै आ रही है फिर। आए। अरे कितनी समझाऊं हूँ। पिछली बार क्या समझा भेजी थी? भाई, हंसती कोनी। या माँ मेरे ते कह जब की आ रही है, एक बार भी माँ ने नू कोनी कही कि कोई ना बेटी, मैं समझा दूंगी उन्हें, मैं समझा दूंगी। जब की नू कह तू ए गलत है, क्यों कहे माँ भाई या बात? तो अच्छा, तू लड़ के आओगी तो कौन गलत सै? एक आधी बात सुन ले, छोटी हो जाएगी के? सासू ससुरे गलत थोड़ी है, अच्छे कहते होंगे तेरे। कितने ना कहते भाई अच्छे के। तू ये बात ना करे, जब भी समझा भेजी ना, ना मन करती। इतना प्यार तो राखे इसने, और इसने एक बात कह दे ना वे, बस। पता कोनी इस पे छो घणा ना, जाना कौन शुरू तमा तू इसने। ना उनकी माँ, उनकी छोरी तो उनकी, मैं उनने की कोनी के, मेरे पे तो इस तरियां बोले जाओ चिल्ला चिल्ला के, और अपनी छोरी ते प्यार ते बोलेंगे। तू बावली बात ना करे ना, फिर भी समझा ले कई बार मन्ने तू। तन्ने वे अपना समझे हैं, जब बोल दे हैं, अरे एक आधी बात गलत लागेगी। बोलेंगे ऐसी बात कर। हाँ। बहू को छोटी मोटी बात हो ना, इस तो प्रिया तो कौन कहती, माँ कहने लाई सारी की बात हो तो। तो माँ नू ना कहती बिन काम में, मेरे तो बिन काम के पाछे लागे रहे हैं। तन्ने भी समझना चाहिए, के पीछे लागे रहे हैं। देख ले नू भाई। रूस के नहीं आया करे, जै तेरी भाभी नू रूस के जावे तो। तो तू तो भाभी तो कुछ ना कहती है, भाई को ना प्यार से रख। ले, मैं तो ना बात बात पे कहती रहूँ हूँ। तो भाई तू तो प्यार ते रखे ना मेरी भाभी ने। फिर बटेऊ कौन रखता तन्ने? कितने ना रखता, अपनी माँ की माने जाओ सारी। तो ये बात ना करो ना, माँ की सभी मान्या कर। ठीक है, तो प्यार प्रेम तो रहेगी ना। देख, तू उसके माँ बाप की इज्जत करेगी ना, तो तेरी सारी मानेगा। और जो तू उसके माँ बाप की इज्जत नहीं करेगी, फिर कौन सुना तेरी वो? माँ की भी रासर की माननी चाहिए। बस ये बात सै, तू ज्ञानी होगी, तन्ने बेरा रासर की का। तो भाई, तू भी और माँ भी नू कोनी कहो, मैं उन्हें समझा दूंगा। उनकी कोई गलती है कोनी, जब उन्हें के समझावां? तै बालक बुद्धि रहेगी, माँ असल में तो गलती तेरी भी है। 2-4 साल और पढ़ लिया, धक्के खा लिया नहीं, और दिमाग की बड़ा हो जावा। फिर ब्याह दी तन्ने। अरे मखा टाइम से ब्याह देवांगे तो ठीक सै। मन्ने के बेरा था, कति ये माँ ना खुआ, मैंने रोटी अड़े गर्मी में बैठाए मारेगी। इब तो घणे छो में ना आवे, चल। उनका छो म्हारे पे तारेगी। मैं नू कहूँ थी, माँ तो दवाई दुआण जाओ इबकी बार, मन्ने भी ले चालियो, बाजार जाना, सामान लेना है किमे। तो माँ ले जाएगी तो के सामान? माँ की पसंद कौन से जमाने की, मेरी पसंद इब की। पसंद की वजह से मैं लिख के दे दिए, कंपनियां नाम लिख के दे दिए, माँ घर तो थोड़ी बनावेगी सामान। ना, फिर भी मैं चल लूंगी। हम लोग कहते हैं बाजार में चटकारे लेके आए। हाँ, मन्ने बेरा था, यही बात कहोगे, पक्का बेरा था, कोई शक ना था इस बात में। तो सामान मंगाना आदमी लिस्ट। अच्छा, मतलब माँ बाहर जाओ तो माँ चटकारे खा के आवे? माँ के चटकारे खाओ। तो? सामान आ जाओ थोड़ा। तो फिर माँ भी तो दवाई लिख के दे सके है। अक माँ खुद डॉक्टर है? डॉक्टर दिखा के बताओगी, वो डॉक्टर दवाई लिखेगा, अक माँ अपना थोड़ा लिख देगी। ले चल पड़ियो, गाड़ी जागी, पूरी गाड़ी खाली जागी, क्या हो गया? अब घर ना फिर? घर ना बाबू रहा। और काम करके जाओ, कौन सा था माँ ने सवेरे 4 बजे लेके जाओ। अच्छा। ठीक सै, मैं आप तो बूझूं कोनी इस बार, माँ तो बूझ लूंगी। और माँ हाँ भरेगी, मन्ने बेरा है। मेरे भी ना भर लेगी माँ। हाँ, क्योंकि माँ आप तो ज्यादा मन्ने प्यार करे है। माँ तो करे तन्ने प्यार, तेरे लिए भी बता दे। के बता दूं? इतना तो घर का काम भी कोनी, हांडे जा दाएं बाएं, दाएं बाएं, कदे धोरै बैठा है 2 मिनट भी। धोरै बैठण वाले थारे काम में कोनी, क्योंकि बात तो थारे कन ढंग की है नहीं। ये मन्ने प्यार ते बात करी होंगी ना कि मन्ने बाजार ले चालियो, पर ये मन्ने कित कित सिफारिश लगानी पड़ेगी। पहले माँ आगे, माँ ना मानी तो बाबू आगे, और फिर कित लेके जाओगे। ये तो तन्ने काम था, जो प्यार ते अच्छी बात करी, और मन्ने तेरा तलवार मार दिया ना। और म्हारी तो तलवार ए है, काम तो इसा ही करया थामने। सही है। तेरा अच्छा खातर कहूँ, गर्मी हो रही है बाहर में, न्यू मेरा। एसी की गाड़ी में बैठ के जांगे आराम तै। अरे एक दुकान पे सामान लेणा है, जिस दुकान पे सामान लूंगी उस पे भी एसी लाग रही है, फिर गर्मी कित मरी? बस न्यू कह दो ना, ले जाण की नीत कोन्या। तो इस बात में जित्या ना जा, आपे सवाल कर ले, आपे जवाब दे दे है। और जाणा है तो फिर तन्ने पक्का मन बना लिया, पूछेगी तू? एक बार तो पूछणा बणा ही ना। और बाकी मैं पूछ ना रही थी, मैं आप तो बता रही थी। हाँ, वाए मैं कहूँ। पर बस मेरी बात काट दी। फॉर्मेलिटी कर रही थी। हाँ। फिर किमे सै? चाय पाणी का, रोटियां की जुगाड़ है? चाय कद तै पीण लाग गए? लस्सी लुस्सी दे दे, चाह ना तो। हाँ, ल्याऊँ हूँ। माँ तै भी बूझ ल्यो ना, इब्बे घाल दूंगी, फिर कट्ठे खा लियो। तो तै ना बूझे, बाजार में जाण की तो माँ तो बूझ लेगी, रोटियां ना बूझे। मैं थारी रोटी घालूं, इतना बूझ जाओ। हाँ, तो स्यामी बैठी उड़ै रुक्का मार ले के बाद, बस थोड़ी राह होगी। इन्नै नू नी, घर में आए हैं किमे पूछे हैं, अपणा फोन में लाग गए आते। सुणो के? की बड़बड़ कर रहा है? पूरे दिन वही फोन देख्या मैंने तो, ले रख दिया। रख दिया। बोल। आप तो नू बैठे हो, जणो पड़ोस में तो आके बैठ गए हो रे। किमे घर बिध की बतलाया करो, नैना आ रही है, नू बेरा थमने? तो आजा उरै ने बैठ के बतलावांगे, इतनी दूर बैठे बोलण आ रही, बता। आजा खड़ी उरै आजा। स्याणा, मैं नू कहूँ हूँ। हाँ, बता के बात है? नैना आ रही है। अच्छा, के बात? राजी खुशी है ना? राजी खुशी। हाँ। फिर रूस के आ रही है वा। अच्छा, के बात होगी? मेरे तै ना बताई। तै तो बेटी की माँ है, तेरे तै नहीं बताओगी, मेरे तै बताओगी सारी बात। मेरे तै तो सच्चाई तो बतावै कोनी। नू ए कह है कि मेरी सासू भी मन्नै सुणाण लाग जा है, हैं, अर थारा जमाई भी छोटी छोटी बातां पर कलेश कर दे हैं। स्याणी, तन्नै के बेरा कोनी, तेरी औलाद किसी सै? मन्नै सारा बेरा है, कौन किसा है। जब भी नैना तो बहुत समझाया मन्नै, पर मेरी बात सुणो, आप है ना, इसके सासरे जाके उननै सीधी सीधी बात समझा दो कि जी नू कोनी चालेगा। ले हर तीसरे दिन का कलेश हो रहा नू के थारा, तो अच्छी बात थोड़ी है ये। बालक छोटा सै, हैं, अर या भी समझदार कोनी। देख स्याणी, अपन अपणा बालक का बेरा है, उस तै है ना तीन आदमी की रोटी कौन पुआवै, बता। तो काम तो इसनै करणा है, कोई बात कोनी, प्यार तै बोल के न करवा ले, जरूरी है ठाडू ठाडू बोलणा? सारा रोला काम का है, बिल्कुल मैं बता दूं ना, उठै भी या कहाणी पाओगी, तेरे तै बताओ चाहे ना बताओ। उननै नू देखणा चाहिए कि छोटा बालक भी है इसके, अर या भी इतनी समझदार ना है, प्यार तै बोल के ना काम करवा लो, जरूरी है ठाडू ठाडू बोलणा? देख स्याणी, मैं जाऊंगा ना तो बात बिगड़ेगी, तन्नै बेरा अपणे बालक का। अर रही बात या, मैं तेरे कने चले भी जाऊंगा, लेकिन उड़ै जाके मेरी बेइज्जती होगी, उसकी सासू सौ सुणाओगी मन्नै। ना ना, सौ तो क्यों सुणाओगी, बहुत बढ़िया परिवार है वो तो। खैर छोड़ो, चले जाइयो, बाकी नैना नै और समझाऊंगी, जब मान जा तो। नू रोज रोज रूस के बैठणा अच्छी बात तो सै कोनी। अच्छी बात कोनी, तड़कै और तकरार बढ़े है। इब तो मैं नू सोचूं हूँ, मन्नै ना जल्दी ब्याह करके ना बहुत गलती कर दी। ना, इसी कोई बात कोनी, आजकल तन्नै बेरा टेम तै बालक चला जा ना, तो अच्छी बात हो, ठीक सै ना, गलती कोनी करी अपन। मैं एक बार प्लाट कानी हो आऊँ, हैं? ठीक है। के रहा फिर? देखिए, समझाया मैं, उनकी कोई कमी कोनी। जिब अपणा सिक्का खोटा है, जिब के करां बता? कुछ नहीं कह सकते, भतेरी समझाई मन्नै तो। खैर छोड़ो, समझ जाएगी। वाही बात है, टाइम के साथ साथ अकल आया करे। हैं? आजा खुशी, आ। खुशी? आजा बेटा। नमस्ते। नमस्ते आगे बेटा। बैठ जा। बैठ जा बेटा। और बेटा, ठीक ठाक सब? हाँ बाबू, ठीक। तेरी सासू ठीक सै? हाँ, ठीक है। अच्छा। बटेऊ कोनी आया? ना माँ, बस मैं ही आ गई। अकेली आ गई तू? ड्यूटी पे जा रहे थे वे। अच्छा। अच्छा। तो मैं आ गई फिर। फिर उन तै बता के तो आई है ना? हाँ, बता बतू के आ रही हूँ। तो बेटा, फोन कर देंदी, मैं ले आंदा मोटरसाइकिल पे। ना बाबू, क्यों दुखी करना, फिर मैं ही आ गई। वो गर्मी पड़ण रही, तन्नै पता। खुद दुखी हो लेगी और किसे नै दुखी ना करे। और क्या? भाई। आ गई। ठीक सै, नमस्ते, बस बैठ जा। या स्कूल में भी पैदल भाग जाया करती है ना, पापा, मैं तो अपने आप चली जाऊंगी, रहने दो, क्या ना। ना तो ये फोन करा, इसा है उसका काम नैना का, सीधी घर आके टक्कर मारेगी। नू नी अड्डा पर लिया, मैं फोन कर दिया बेबे। बेरा कोनी, बेरा कोनी बटेऊ फोन में पैसे घलावै ना घलावै हैं। उनकी छाती भर दे, ना घलावै तो पैसे। या बात तो सही है आजकल के। हाँ, फिर ये टिकटॉक की देखे हैं, पूरे दिन नू करे जाए हैं। इंस्टाग्राम रील। इंस्टाग्राम, बेरा कोनी के के ग्राम बनाओ, हमने बेरा भी कोनी। उस तै बात होगी नी तेरी कदे, नैना तै? हाँ, होवे है भाई। होवे है? ना समझा यार क्यों बेबे। तैं भी अपना घर बसाए बैठी बढ़िया। वो रोज सड़ दम रखा है, बाबू समझा गया, फिर भी कोनी पल्ला पड़े उसके में। भाई, कहूँ तो हूँ है, कहवे ठीक रहूँ हूँ, फिर कह दे कोई सास दिक्कत करे, कदे कोई दिक्कत करे है। सारी दिक्कत खुद में हो। अगला कितनी कर ले, आपां ना करांगे तो। भाई प्रिया, कड़े गई? भाई कुलदीप, के करां? इस गेला भी झगड़ा करते रहा, प्रिया। तेरे पता। अरे वा नैना जा रही है। आ गई। आ जाए, कोई बात कोनी। ये तो बालक। किमे चाय पानी ले दे, बेबे आ रही। खुशी, तू कब आई? इब आई भाभी बस। अच्छा, मैं तो बाहर जा रही थी घेर कानी, बेरा ही ना पाट्या, मैं चाय बना दूंगी। हाँ, तो पत्ती कम गेरी है। ठीक सै। दे, तेजाब की लाल बना के ले आओ समा। ना, चाय बहुत बढ़िया बनाओ भाई। हाँ, तो बाबू दोनों टाइम चस्का रहे चाहिए। भाई। फायदा छोड़ दे, एसिडिटी बनाओ। मेरी बात सुन, इब तू भी आ गई, देख, तू बहुत समझदार है नैना तै। ये आ गई, ये छुट्टी पड़ गई, गर्मियां की तो आ गई, ना किसी हमारी, पूरा साल हो गया, फोन भी कोनी करा। इसा ब्याह करे इनका तो ये जमा पराई हुई बैठी है माँ, बस रहने दे, के जिक्र करे। भाई, फिर उड़े भी तो काम करना पड़े है। देख ले, ये भी चिंता कोना। घर लाग गया इसके। हाँ, घर लाग गया, बताऊंगा ना। सासू ही घणी लाडली है या। ये अपना आड़े घर नहीं रह लिए। हाँ, तो मेरा घर है, तो मेरे घर में ही रहूंगी। अरे, तू आड़े मर जा ना, मन्ने क्या करना है? आ भी के लेना था। आ जाई बागन है। कड़ा तर करके। ले आ, ले। क्या बात है लक्ष्य? बात हुई, अगली तो बूझो, जीना हराम कर रखा है। क्यों देना ना? ले दबे कलेश है हर बात पे। क्यों रहे? मन्ने कर दिया बस कलेश। देखा भाई, बीबी क्यूकर बैग बगा के मारे। क्या करूं, परेशान कर रखा है। मन्ने इकल्ली ने परेशान कर दिए के, थारी माँ ने ना देखते, मन्ने के के कहे जावे है। अगर तू ढंग तै काम करे, ढंग तै रहे, तो कोई ना कहे तेरे किमे। एक तो बोलो ना तू भी। चुप हो जा तू। हमें जबान खोलने ला रही है। देख कुलदीप, इसकी गलत बात कोन बने, बतेरी समझा के देख ली। मजाक छोड़िए, बात कोनी बने, ब्याह हो रहा है, मैं थोड़ी छोड़ सकूं। वाह, तो मैं कहूँ, पूरी जिंदगी पड़ी है, पार बसे कोनी। धमका के या देख ली, प्यार ते या समझा ली, या मानना कोनी। अगर इतनी है प्यार तो अपनी माँ ने समझावे ने। कोनी चुप होके। देख लो जुबान। रिश्तेदार हमने समझा ली, लेकिन कितना बालक बुद्धि है, कोनी पल्ला पड़ती। बालक बुद्धि रह रही है, किसी बात करो, कै साल की हो रही है, और चीजा बड़ा ज्ञान है। बेटा, न्यू क्यों गरम हो रहे हो? घरां में छोटी मोटी बात तो होंदी रहा करे है। गरम होते भी गया, जीना हराम कर रखा हमारा इसने। इसी कोई बात तो कोनी, मैं समझा के आ गया था। समझा तो सारे ली, अगली मानना भी तो किसे की। कोई बात कोनी जी, गुस्सा होने की जरूरत कोनी, समझा देंगे, ठीक है? अन्नू घर पाड़ना ठीक कोनी, बसा बसाया। घर तो पाट रहा है, साफ सुथरी बात यह है, अपनी नाड़ा रखो। तो आप अपनी माँ ने भी समझा सको हो। माँ, जब अपना में कमी है, दूसरे का फायदा ना होंदा किमे। प्रिया, चाय बना ली ना, आ जाओ। पी राखी चाय, मैं जाऊँ जी, संभालो अपने। पानी तो ले लो। बस जी, कोने बना अपनी बात। समझावांगे, आ जाओ। होगी तसल्ली, करवा दी बेइज्जती सारा। ये पड़ोसी देख ले, या दीवार बैठ बैठ देखने लग रहे हैं। क्यों माटी पिटवा रखी तने? कल समझ में आओगी। ये क्या नीचन देखा है, हैं? शर्म से थोड़ी बहुत है। हाँ भाई, तू तो मेरे ते कह ले, उसते किसे ने ना कही। एक बात बताऊं, थप्पड़ नहीं मारा इतनी, लाग जाएगा, बताऊं तने, अधमरा ना। म्हारे आगे इतनी बोले है। सुन के राजी कोनी किसे की। हैं? तो माँ, तुम तो मेरे अपने हो, हम तो वह के हैं? पाकिस्तान के वह? तो मेरे अपने हो। ये वो ही घर है तेरा, ठीक? ठीक है ना, दिखे एक भी। बेटा, शादी होती है, अपना परिवार हो जाए, वो पराया परिवार नहीं रहता। सब कहेगा बेरा है। तो बाबू, वो तो मन्ने अपनी ना समझते। मैं बताऊं, चुप हो जा, बहुत हो गया। भीतर न हो ले, चल खुशी। वो सुन के राजी कोनी किमे भी, आग लग गई मैं। बस। पूरा परिवार ने बैठ के खूब अच्छी तरह समझाया मैंने। मान की थी, मान जाएंगे, मान जाएंगे, देख ले फिर वही हालत है। मैं समझाऊं हूँ, बस करो ये। समझा, समझा, सारी बात थी। बैठ जाओ आराम से। गया मेरे पे। है ना? हाँ माँ। फोन ना छोड़ दे। माँ, मैं तो उसका फोन ले रही हूँ, भाई का। ना, तेरे कती भी चिंता कोनी है? ना। छोरा के बिना तू किस तरह रहन लाग रही है, किस तरह जी माने है तेरा? तो माँ, छोरा ही ना मन्ने याद करता। अच्छा, याद वो सब न करे है, ठीक है? तू माँ है उसकी, तन्ने तो घणी चिंता होनी चाहिए। उसने तो अपने दादा दादी चाहिए और उनने मैं नहीं चाहिए, इस वजह तो वो भी उनके धोरे है माँ। तेरा तो बहम सही है इस बात का। मैं न्यू कहूँ अपना घर ना बसा ले, ना छोटी छोटी बातां पर कलेश करया कर। तो माँ, मन्ने तो उजाड़ नहीं रख्या, उसकी माँ ने उजाड़ रख्या है, वा ना बसण देवे पूरी उम्र। नैना, तू तो समझ लिया कर, उकी माँ बोले तो तू सुन लिया कर। तू बोले है या बात? क्यों? या तो अपना बसाए बैठी है, क्यों ना बोलेगी? तेरे से छोटी है और कितनी समझदार है। तो माँ, मन्ने क्यों उजाड़ दिया? या सुन सके है दूसरे की, मैं नहीं सुन सकती। दूसरे क्यां में सै? हैं? माँ। ले है, रोण लाग जाएगी। के इन्ने बातां की रामायण करे जाओगे? हाँ, कितनी समझाओगे? वो सांझ की रोटियां की बता दो। सांझ की रोटी बेबे बना ली जो किमे धरया हो। मेरा तो माथा खराब हो रहा है, कितना समझाऊं? बता दे, सासरे आले तो के बेरा तन्ने भूखी मारते हों, किमे खुआते ना हों। अपना बना के खाऊं भाभी, इसी बात ना है कि भूखी मरती होंगी। जद तो लड़ाई मचा है, क्योंकि अपना अपना बना के खावे, जाऊं तभी बना के खुआवे, तो लड़ाई है ना। रोटियां की तो बात ना थी भाभी, रोटियां की बात होती तो कह के जांदा उस दिन। नैना, एक बात बताऊं, तू अपनी माँ तै बूझ ले, मन्ने कितनी सुणावे अर कितनी की नहीं। घर तै बाहर तेरा भाई पैर कोनी टेकण दे, सौ ढाल की पाबंदी है, फिर भी राजी राजी रहूं। तो भाभी मेरे गेल तो उड़े। या मन्ने सासू ना मानती, माँ समान माने है। तो माँ, तू मेरी भाभी ने बेटी ज्यूं राखे है, जब ये तन्ने माँ समझे है। नू तो देख, तेरी वजह तै माँ बाबू ने कितनी सुणनी पड़े, कितने परेशान रहवे हैं। रहण दे बस, तू ही बोलण जोगी है, मेरे ते पहले आए बैठी। ए, एक साल में आई है, अर वे भी छुट्टी पड़गी जब, 100 फोन गए इसके धोरे, ना या तो उस घर तै बाहर पां टेक के राजी ना रहे। रहण दे भाभी, तू भी इससे की, इसकी तो मेरी लेवेगी। क्यों? मेरी तो कोई लेंदा ही नहीं, मेरे घर के हो कभी उनकी मेरी लेवे है, चाहे इसकी लेवे है, मैं तो थारी हूँ ए ना अपनी। बस तो फिर, जब तुम्हारी अपनी ना हुई तो उनकी अपनी क्या होती? ए माँ, ठीक तो या बात तो थम दिखाओ मन्ने कि मैं थारी ना हूँ। मेरे ते एक भी तेरे एक इतनी जबान किस तरह लाग रही, नू बता दे। सब ने तेरे ते समझा लिया। माँ, मेरे तो नू बता दे, दाल बना ल्यूं के? बना ले। के हो रहा तेरे? हैं? के कोनी मिलता? मेरे ते जद की आई राजी होके बोली एक बार भी? बता। कौन? तू बोली हो, मेरी भाभी बोली हो, मेरे भाई बोले हो? हम तो राजी हाँ तेरे गैल रह के, लेकिन तू किसे की समझे कोनी बात ने। रहण दे माँ, थम मेरी परेशानी ना समझते, वो कि माँ मन्ने दुखी राखे है, बस उनकी परेशानी समझ। दुखी ने के कर रखा है? लठ मारे हैं तेरे, हैं? और बड्डे हैं, एक आधी बात कह दे, तू सुन ले, तो तेरे गुमड़े हो के? तो माँ नू थोड़ी ना होया करे, यो कर लो, यो कर लो, और पूरा सामान भी ना लेके देते। माँ तन्ने बेरा ना, मन्ने सब्जी बनाते ने भी सारे मसाले चाहिए, और उनने सिर्फ खाली नून मिर्च हल्दी। हाँ, चटोरी जो है तू, कम मसाला का खाना खाना चाहिए, ठीक? ए माँ, अच्छी ना बने ना तो सौ बात कह देवे खांदी होनी भी। मेरा तो माथा खराब हो लिया है, तू समझा इसने, जे तेरी इसका किमे पल्ले पड़ जा तो। रहने दे माँ, माँ तो बेटी की होवे, और तू तो मेरी है कोनी, उनने की है। मैं गलत का साथ देऊं कोनी, सुन ले मेरी बात। पर माँ ना देवे, मेरा देवे कोनी साथ, थम तो और उनने के हो। नैना, हर एक बात का जवाब देना ठीक ना होता, थोड़ी सुन भी लेनी चाहिए। तू रह ले सुन के, और सुन सुन के तो नू हो रही है दो हड्डियां की। दो हड्डियां की बात ना है, मेरे ते तो खूब खवावे हैं, वो तो बस सरवटी सी है तो लागे कोनी। तो फिर मेरे ते सलाह देने की जरूरत ना है फालतू में, ठीक? अगर मेरी जगह जाके देखती ना, जब बेरा लागता तन्ने अच्छा तो। हाँ बेटा, के बहस करने लग रहे हो? कुछ नहीं बाबा, बस मैं बतला रही थी। रोटियां टाइम हो रहा है, घर भाभी के धोरे जाकर हाथ बटा दे थोड़ा बहुत। हाँ बस बाबू, यो एक काम रह जावे है। बस यो काम रह रहा है, काम का क्या दे, यो काम रह रहा है। करवावां बाबू, आजा। नाटे तो नहीं ना, जावे हैं। उम्मस से बहुत हो रही, अर लाइट की समस्या हो रही, मन्ने तो लागे ऊपर ए खाट घालनी पड़ेगी, बगल वाली हूँ कह के, सारे ऊपर ही सो जावांगे। भाभी। हाँ नैना। मेरे एक दो जोड़ी लत्ते पड़े हैं, वो धो दो। क्यों नैना, हाथां में तो छाले छुले किमे ना हो रहे तेरे? छाले नहीं भाभी, मशीन में धो दो, मैं हाथ तै ना धोती, मेरा जी ना कर रहा आज, और मशीन में धोने ना आते। तन्ने इस बात का बेरा है ना, कपड़े तो मेरे वही धुपने छूट रहे हैं, क्यों एलर्जी बन गई थी, चूड़ा भी देख ले तेरा आगे काढ़ के धर रखा है। तो भाभी बारिश आने वाली है, धो दे ना, मैं के पहरूंगी, भी वो एक ए सूट रह रहा है। तो नैना तेरे पे क्यों कोन धुपते? भाभी कोना धुए मेरे पे, और धोने पड़ेंगे तन्ने। अच्छा, मन्ने लागे यही जवाब सासू ते दिया करती, जब बे तो बटेऊ झोला फेंक गया आंगन में। तो भाभी या के बात है, बात में सासू सासू, उनकी बात क्यों उठावे है? उनकी बात तो अलग थी, और यो मेरा घर है, इसकी बात अलग है। देख, तन्ने उरा काम की बात करी और काम ने लेके सासरा में बिगड़्या करे, तो उरा की बात उड़े ते जुड़ेगी, क्यों घर तो तू उड़े को उजाड़्या बैठी है। क्यों भाभी, तू के देख के आई थी उड़े किस बात पे लड़ाई हुई थी? ना देख के तो ना आई, पर उरा जो लिच्छण करण लाग रही है, उस ते फालतू करे है तू उड़े। कपड़े की तो कही होगी। तो जब पे तो कहूँ, दो जोड़ी लत्ते तेरे पे तेरे खुद के ना धुपते, तो तू सासू, सुसरे, ननद्या का, बटेऊ का के काम करती होगी फिर? किमे मान ले चाहे तू, मेरे पे तो काम ना बने, और उनकी बात तो अलग है। तो बुआ काम मेरे पे भी ना बने, जाके अपने लत्ते खुद धो ले, और जैसा धुपे धुपाया का शौक है ना, तो हाथा ते धो, ना तो फिर मैले पैर, कोई जरूरत कोनी। बस बस, दिख गया तू किसी की है। दो लत्ते जोड़ी बिंद हो जाते, मेरे तो अलग काढ के धर देगी, अपने अपने धो लेगी और अपने आप बन जाओ सही। एक चीज क्लियर होगी, बस नू सोच्या करते, इसी के गलती करती होगी, एक सासरा छूट गया, इसी के गलती करती होगी, पर आज बेरा पट गया के गलती करती होगी। कमी तो सारी तेरे में ही है। हाँ, उनमें थमने ना लागती कमी, कमी तो मेरे में है। मैं तो खुद कहूँ, हाँ, मेरे में कमी है, बस। बस तो फिर खड़ी हो ले उरे तै जा, सिर में दर्द ना करे। मेरी ये गलती है जो तेरे धोरै आई, आड़ै बैठी आके। या बात पहले सोचनी चाहिए थी ना। आई उरे महारानी बन के, एक ऑर्डर करूंगी और काम पूरा होगा। तन्ने कोसा कर दिया मेरे कहे तै? बस तो इसे दो टूक के जवाब मिलेंगे। दो टूक सुधार, पहले बना के खुआऊं। तन्ने बना दियो रे मालपुए। ऊपर चढ़ी रहा है बस छत पे। के बात है? नीचे जी कोन लागे। आ गई घराली की। क्यों, ये क्या हो गया? और? ये बड़ा मैं लोअर उतारा था। थारी बेबे आए पीछे थम तो मेरे पे ध्यान ही ना देते कि जाऊं, के करूं, के नहीं। मैं ध्यान ना देंदा के? शर्म भी कोनी आंदी कहन ध्यान। बेबे के पाछे तू ही लगी रह, तो आपस में गुटर गु बतला जाओ, के बतलाओ। मन्ने देख के साइड हो ले तू। रोला हो गया नहीं, दोनों बाहण आ रही हैं। तेरा बढ़िया टाइम पास हो जाए, उनके गैल बतला के ना, इतनी मेरी जरूरत है कोनी। अच्छा, मतलब आपकी गैल बात सिर्फ टाइम पास करना करया करती हैं? कड़ा बात करा फिर ये। चलो, कोई नहीं, आपकी या सोच है तो छोड़ो। मैं नू कहूँ थी, एक बात कही हो नैना तै, किसे काम का हाथ कोन लगाती। चलो, मैं नू कोन कहती। अच्छा, काम करा तो अपने घर में रह ले, उसे बात करो, उड़े मत चार दो गेल्या। तो मैं यही तो कहूँ, जब तोड़ की बातें मिल गई तो फिर बात क्यों ना करते भी? या काम ना करती जब लड़ाई है घर में। के कहूँ फिर उसने? गोली मार दी उसका, समझा दिया आदमी ही डाला। तो मन्ने कब कह दी कि उसको गोली मारो, पर इब तक वा नू कहा करती कि मेरी तो कोई गलती ही ना होती, मैं तो कोई गलती करती ही ना। फिर जब इब गलती का बेरा पट गया तो बात तो कर सको हो। के बात करूं? खूब समझा ली, ठीक सै। फिर तेरे के जोर पड़ा है, नू बता, काम भी करया करदी। यही तो गलती है, अगले की पूरी बात तो सुनते कोनी, खुद का ज्ञान देण लग जाओ। बता। मैंने सिर्फ यह बात कही, अपना काम तो मैं करूँ ही हूँ, अपने काम की तो मैं कहती ही ना उनते, चाहे घर का किसा भी काम हो, कदे ना टोकती, पर खुद का काम तो कर सका है, खुद के कपड़े लत्ते किमे नहीं करना मतलब। मैं भी ना पड़ा है, इतने घर के हैं, दो उसके धो लिया कर। धो दूंगी, कोई दिक्कत कोनी, सारी उम्र बैठ जाएगी फिर उरे, या भी बता दूँ। यार ये बात ना है, इसका दिमाग जब सेंटर में होगा ना, तो ये अपने आप चली जाए ठा के बैग। इसने दिमाग ने के लत्ते पाड़ा है, बावली हो रही है। लड़ाई हो जब थोड़े बहुत दिन मन मुटाव हो जाए, ठीक है, अपने आप सुधर जाएगी, चली जाएगी। ठीक सै, फिर मेरे पे इतना एडजस्ट ना हो कि मैं इनके भी लत्ते धोऊं और बाकी सारा काम करने लाग जाऊं। मैं धो दिया करूँगा तेरे भी। कोई ना। अच्छा। हाँ, इनके भी, तेरे भी दे दिए। ना, अपनी बाहणा के धो लिया करो, मेरा की तो जरूरत कोनी। तेरा जोर इतना पड़ रहा है। वॉशिंग मशीन में धोने हैं, हाथ धोने पड़ जाता, मर जाता था, फांसी खा ले सामने। ठीक सै, गलती होगी थारे तै कह दी भाई। नैना। हाँ भाई। के करे? कुछ नहीं भाई, पानी पी के आई हूँ। एक बात बता मन्ने, थोड़ी बहुत शर्म शर्म बच रही कि नहीं तेरा? क्यों भाई, इसा मन्ने के कर दिया? के कर दिया? थोड़ा बहुत तेरा काम कोनी हो घर का, खुद के लत्ते कपड़े कोन धोए जा? तो भाई, मशीन में भाभी सारे कपड़े धोवे, मेरे नहीं धो सकती के? तेरा करंट मारा मशीन? मतलब मैं अपनी एकली के दो जोड़ी कपड़े अलग तै धोऊं, भाभी नहीं धो सकती? झाड़ू पोछा करे है वा, हैं, रोटी टुका करे है, बर्तन करे है, तेरा कपड़े कपड़े कौन धोवे? तू धो लिया भाई सारे। पहले मैं ही करया करती सारा काम, और जब तो खुशी छोटी थी। फिर इब क्या हो गया तेरा? लखवा लग गया इब? लखवा के, भाभी आ रही, इब थोड़ा बहुत तो करवा दूं, कपड़े की तो कही थी दो जोड़ी, देख ले माँ। के बात होगी, क्यां तै इसके पीछे पड़ खुद का काम भी ना कर सका माँ, के पाछे पड़ रहे हैं इसका, बूढ़ी शक्ल की। अगर नू वो मेरी मेर लेवे ना, तो आज लड़ाई ए ना माचे, ना मैं आड़ै आऊं। और तो काम तो करना ही पड़ेगा, चाहे तू तेरी मेर किस तरह ले, काम ए ना करता हो, मेरे जब काम करेगी मैं। भाई, बात वा ना थी काम वाली, बात तो कुछ और थी। हमने तो खामखा ही बतंगड़ बना के धर रखा है, तन्ने मेरी भाभी ने। माँ ने सिर पर चढ़ा ली तू घणी तो। ना तो मतलब बता दूं, इतर बात ठंडन में शर्मा ब्याही थी हो रही तू। मन्ने ना भाई सारी सुन ली, मन्ने बेरा सिखा दिया होगा भाभी ने, जब तो मेरे सर पे चढ़ रहा है। माँ, जमा दो ही जोड़ी कपड़े थे। कोनी चुप होगे, तेरे तो कितना बड्डा है, सामी बोलने लग रही। इसकी जबान ने खराब कर रही है, क्या कर? तो मेरा तो भाई है, कह सकूं मैं। अच्छा, तू तो मार भी देगी काल ने, कह देगी मेरा भाई है, मार सकूं मैं। माँ, तू तो मेरी माँ है, तू ए ना समझती मन्ने, और कौन समझेगा? मैं तेरी माँ हूँ, तेरी भलाई की कहूँ तन्ने, ठीक, बुरी ना कहती। थम तो सारे मन्ने भलाई की कहो, मैं ए फंदूं एक आड़े। मैंने देख लिया, के करे है तू। देख, बटेऊ की सारी बात मान्या कर, काम करया कर आगे आगे। वो तेरी मेर लेगा, तन्ने कितना अच्छा लगेगा, हैं? अर तेरा भाई है, तेरी भाभी की मेर क्यों ले है? वा उसका काम करे है, एक भी काम ना नाटती। तो माँ, उसका तो मैं सारा काम करूँ हूँ, उसकी माँ ही ना टिकण देती मन्ने, मैं क्या करूँ? बेटी, वा तो कितनी भोली है, और नू देख लिया कर, बड्डे हैं, कह दी कोई बात कोनी। तेरा बटेऊ तो सही है ना, तेरे साथ खड़ा रहे है ना जब भी देखो, हैं? तन्ने उसकी बात ही ना मानी, फिर किसकी मानेगी? माँ, मैं मेरे बालकां ने छोड़कर राजी कोन्या। मेरा भी जी दुखै है, मन्ने भी रोणी आवे है। तो जी दुखै है तो अपना घर ने जा ना, घर बसा अपना। हाँ, बस मार दो धक्के, मेरी लड़ाई तो सुलझाओ ही कोनी तम कदे भी। उनके आगे हाथ पैर जोड़ोगे, उन्हें धमका के कोनी आओ। लाडो, जब गलती तेरी है, उनने के कह देवां? कोई बात कोनी। माँ, तन्ने तो जमा मन में ठान ली, मेरी गलती है, और मैंने सुन ली, बस, बस माँ। तू म्हारे आगे कोनी चुप होवे। ले, समझाना बेकार है, कितना समझा ले, बेरा नी कौन सी हवा लाग रही छोरी के। रात का काम खत्म करते करते भी इतनी वार हो जा है, बस काम में इतना। ए री, खड़ी हो। यो के तरीका है तेरा? आराम तै नहीं बोल्या जाता? तू नीचे रह पहले तो। क्यों? क्यों? मेरे घर में मेरी चुगली खाओगी तू? तेरी इतनी हिम्मत होगी? तेरा घर कत्ते है? घर तो यो मेरा है। तो तेरे ते पहले मेरा था, समझ गई? था, पर इब कोनी ने। तो इब भी है। पहले तो एक बात बता, यो के तरीका था तेरा मेरे ते बोलण का? बड़ी भाभी होंगी तेरी। मैंने किमे कुछ और नहीं कही, समझ गई? ना, के कह देगी तू? के कह देगी, वा बता दे। और तू के बन जाएगी मेरे भाई ते शिकायत करके ना? मैं बताऊं, मेरे साथ या बदतमीजी नहीं चलेगी, अपनी औकात में रहिए। तू मन्ने औकात दिखाओ। ओ, मेरी गट्टी का ना तो, ए, ठा के फेंक दूंगी मैं, ननद भूल जाऊंगी। कैसे तू? बताऊं के? ए बड़ी। क्यों ले तेरे? माँ, मेरे मारा है। ना, छोड़िए माँ इसने, एक बार फेर हाथ लगाण दिए। ना माँ, तू हट जा, एक बारी मैं बता दूंगी, एक बारी। के बताओगी तू? बेशरम हो रही कती है। हाँ, मैं बेशरम हो रही है, क्या तो घणे घुंघरू लटका है शर्म के। बताऊं के, अपना घर छोड़ के तू उरे बैठी है। माँ, तू हट जा बस एक बारी। बहुत कदर हो ली तेरी, ठीक है? मैं नू कहूँ, मैं माँ के बिना हटे इसे धर दूंगी, तेरे समझ में नहीं आओगी। भाभी, धरने मन्ने भी आवे है। बना दूंगी इस मुंह ना बांदरी बरगा। कितनी बार कह ली, चुप्पी कोनी होती। आगे तो समझा लिया माँ इसने, जब मेरा हाथ लगा दिया ना तो घेटी में गूठा दे दूंगी। माँ, तो अगला का भी पेंडा छुटेगा और म्हारा भी। चल, चल, आड़े ते। उधर बैठ। नहीं सी। के करवाओगी? हैं? अपना उजाड़ के बैठी, इस घर ने भी उजाड़ेगी के? हाँ, मन्ने उजाड़ दिया था या तो, नू ना देखती पहला हाथ ठावे है। तो तेरी गलती होगी। हाँ, मेरी गलती है सारे की, तो थम तो जमा पूजो, थमने तो सारे। जित भी जा ना, बस नुकसान में रह है। माँ, मन्ने कह दी, बस इसने समझा लिए, ना बचे नहीं गी मेरे हाथा। तू मार देगी, सै इतनी हिम्मत? हाँ, मार दूंगी। फिर थमने सिखाती अंडे की, तन्ने मेरे भाई ने। रहन दे तू, तेरा बस का किम्मे कोनी। जब बस का होता ना, अपना घर बसा के रहती। हाँ, मैं ना बसाती, थमने तो बड़े बसा लिए थारे थारे घर। तो मन्ने तो बसा रख्या है, बता। अच्छी बहू आ रही है, तेरे जिसी छोरी मेरे पैदा होनी थी, होगी। बारह बाट करण लाग रही। मन्ने क्यों बारह बाट कर दिए? तेरी होंगी मैं भी। मन्ने नू भी बेरा कौन सही है, कौन गलत है, और के सही है, के भुंडा है। कितना समझाया है, तेरा अकल में के है, कीड़े पड़ रहे हैं, के समझ में कोनी आता, चपर चपर बोलण लाग रही है। बेटा देख, हाथ जोड़ू हूँ, ना म्हारी इज्जत माटी में मिलावे। तन्ने बेरा ना गली के किस तरह बोले हैं लोग, इनकी छोरी घर में आके बैठ गई। गली आला का तो काम माँ, अर थारा सुनने का, सुन लियो। कित लिए इतना छो, इब तो शांत हो जा, ना मर जाएगी नुए, किसे का किमे ना बिगड़ेगा। तेरे गुण है माँ, आगी बात समझ में। मेरे गुण होते ना तो या बात ना होती आज। या ये बात है, तो मन्ने कौन सा गलत कह दी माँ? तेरे ऊपर बिन खाम में कोई हाथ ठाओगा तो तू ऑटोमेटिक गुस्सा होवेगी। रहन दे, बिन बात और सारे पागल हैं के, बिन बात जो तेरे मारेंगे। हाँ, मेरे पीछे लाग रहे सारे। एक तो ना सब्र होना चाहिए, और वो सब्र तेरे अंदर है नहीं। हाँ, ना है माँ, बस राजी इब, ना मेरे अंदर तो सब्र। फिर के पाओगी? फिर ना पाओ तू किम्मे, मर जाएगी नुए। तू अपनी बहू गेल बतला ले जा, वाह, तेरी तो मीठी, जा, जा, जल्दी जा। थप्पड़ लाग लिए, लेकिन कोनी अकल लाग गई। माँ, तू जा, मेरे पे मारेगी, मुंह पे मार के दिखा ना, भाई बता नहीं दो तो एक मिनट में सबने। क्या बात होगी? नुकसा बैठी ना? हैं? रोवे है? क्यों, क्या बावली? कुछ नहीं भाई, भाभी बैठी थी आड़े, मैंने नू कह दी उस ताकन है कि भाई तो क्यों बता दी, दो ही जोड़ी तो कपड़े की कहूँ थी। नू बताने की क्या फायदा, किसे किसे आगे बताती हांडेगी। मेरे मार लगी भाभी भी, और माँ ही तो छटवाण, माँ भी मेरे मार लगी, नू बोली तेरी ये गलती हो सके है। माँ क्यों मारन लगी? बस भाई, गलती ही मेरी है, मारेंगे सारे के सारे। नू ना करे बावली। तेरी भाभी ने मारी तेरे? हाँ, मेरी गलती है भाई, मैं जो आड़ा करन लगी, इन पे बोझ बन गई मैं सारा पे। किसी बावली बात करे है, बोझ होया करे बेबे की ते, हैं? बोझ हूँ भाई। ए, मार मार अपटा मुंडी शिकल की। देख भाई, भाभी के नखुन भी लाग रहे मेरे। सै कड़े तेरी भाभी? बाहर गई है, अर माँ भी मन्ने सुणा के गई खरी खोटी, न्यू बोली तन्ने अपना ना बसाया, म्हारा भी उजाड़ दिया। सही है भाई, मन्ने तो तेरा भी उजाड़ दिया, माँ का भी उजाड़ दिया आड़ै आके, मेरा ही ना बस्या बस। बावली है के तू? न्यू क्यों करै नैना? हैं? रो ना पागल, चुप हो जा, बड़ी शक्ल की। डट जा, मैं बताऊं। प्रिया! बेरा नी, चुड़ैल उरे भी बैठण देगी कि नहीं शांति। उड़ै मार मुर के उसका आराम तै आके बैठगी, क्यों? शर्म कती कोनी रही के? क्यों, वा मन्ने अर्थी पे लिटा दी? और जो उसने मेरी गैल करया है, उसका बेरा है थमने? उसने करया तो बाद की बात सै, तेरा बोलणा के तरीका है यो, हैं? उसकी तो छोड़ो, थारा के तरीका है यो? क्यों? हाथ ठाण की किसने कही है तेरे तै? उस पर ठाण की किसने कही थी? जब वा मेरे पे हाथ ठावैगी तो चुपचाप सुनूंगी, चुपचाप बर्दाश्त करूंगी? हाथ ठावैगी, उसका ब्योंत देखा? के बात? ब्योंत तो उसका उस दिन भी ना था, क्यूकर पटर पटर बोल रही थी। जब कितना ब्योंत आ गया था? बोल सका ना? मेरी बात सुन लो। मैं आंगली नीचे राख। मेरा हाथ छोड़ो। ठीक है। यो बहम दिमाग में तै काढ दियो। और रही बात थारी बाहणा की, तो जिसी बोलेंगी उसी सुनेंगी, और जिसी करेंगी ना उसी करवाऊंगी। मेरे ऊपर चौधर कोनी चाले उनकी, थारे ऊपर चालेगी। तू ये हाथ किसने दिखाती है, हैं? किसने दिखावाती है? थारी इतनी हिम्मत किस तरह होण लाग रही है? बात बात पे हाथ ठाण लाग रहे थम। तू डटे ना रही। मैं ना डट रही। बात करणा अकेला जाता। ना, ये हाथ मेरे ऊपर चाले, अपनी बाहण पे चलाओ जी, वा सुधर जा। के सुधरेगी वा? हैं? के सुधर रहा है उसका? सब किमे बिगड़ रहा है उसका। एक बात बताऊं, मन्ने बेरा है, मैं न्यू कोनी कहंदा गलत कोनी वा, बेरा मन्ने, बोल रहा है नहीं, इसे कारण बैठी है। पर तेरा तो जोर मेरे पे चल रहा है ना, और किसे तै तो मैं कह कोनी सकता। उसका मारूं? क्यों तेरी बेइज्जती कर दे, जब भी तेरा माजने मार दे। उसका मारूं के फिर? क्यों ना मार सकता? हैं? क्यों? मेरे पे किस तरह हाथ उठ गया? तू बड्डी है, बात तो समझा सके। हाँ, बड्डी पर बड्डी है, मेरे पे तो बड्डी हूँ मैं। गोली कोनी मारी उसने, पहले बताऊँ। गोली मन्ने भी ना मारी उसके। तन्ने हाथ ठा है, मन्ने कहा और खा लेगी। तो हाथ उसने कोनी ठाया के? बराबर पीट रही थी वा। तू तो मारेगी तो और के करेगी? मेरे तै ना तो पहले अपनी माँ तै बूझ जाके। के? के बूझूं? मन्ने बेरा कोनी। हाँ, तो तेरी बाहण ए सही होती ना, तो तेरी माँ मेरा पक्ष ना लेती। अच्छा, ये मतलब तुमने आड़े भी हिंदुस्तान पाकिस्तान बना दिया, एक उसका नहीं बोला, एक तेरा नहीं बोला है। पर मैं सच बताऊं, आज तो तन्ने मेरे पे हाथ ठा दिया है। लेना, मैं सच ही बता दूंगा तन्ने मैं। हाथ ना छोड़ दे। तो आइंदा मेरे पे हाथ ना ठा दिए ना, मैं भी अपने घरां चालती बनूंगी। माँ बाप कोनी मर रहे मेरे? फिर? नहीं, ठीक है। मैं न्यू कह रही, मेरे हाथ ना लगावे। काल कट जाके। समझ में ना आवे। कै दिन रह लेगी उड़े? रह लूंगी। कै दिन? जब तू अपनी बाहण ने राख सके है ना ताउम्र, तो मैं भी रह सकूं अपने घर ने। ए बात बताऊं? हाँ। पार ना पड़या करे, और इसकी भी ना पड़े, इसी खराब तो माटी। काढो ना फिर, मारो धक्के। तू काढ देगी, तू लाग रही। हमें जरूरत कोनी। उस तै पहले तो मैं ही लिकड़ जाऊंगी, मन्ने ही कढ़वा देगी इस घर तै। हाँ, तो कढ़ी कढ़ाई त्यारे बैठी रह। जोर पड़ा काम कर दिया, आग लग गई मैं। के सुणे थी तू? कुछ नहीं भाई, मैं उए खड़ी थी। हैं? उए खड़ी थी। के बोली तू? उए खड़ी थी भाई। नहीं, तू के बोली, भाभी ने मारे? हैं? तन्ने मारे कोनी बेरा? तन्ने पता या बात? हैं? तो भाई, भाभी मार दी, मैं तो धक्का भी ना मारूं के? भाभी मारा थी, तन्ने मारे या बताई के मेरे तै? हैं? रो के ना दिखाओ, जान तै मार दूंगा। तो भाई, मैंने भाभी को मारे कोनी, मैंने तो बस धक्का मारा था भाभी। पागल से फिर वा तेरी भाभी, तेरे मारे के बिना बात है, आज ती कोनी मारे। झूठ बोलनी छोड़ दे, जान तै मार दूंगा नहीं। तो भाई, भाभी ने सच में मारे थे मेरे, मैंने तो बस भाभी के तन्ने कोनी मारे? मारा था। फिर धक्का क्यों मारा? ते तो बड़ी है, शर्म आनी चाहिए तन्ने। तो मैं पिटती रहूं, इसका मतलब है? तो वा पिटती रहे। हम तो मारे। एक बात बताऊं, मेरे खातर फर्क नहीं है, चाहे भाभी और चाहे बाहण हो, ठीक है? गलत है वो गलत है, नोट कर ली इस बात ने। समझ में आओ किमे? ठीक है भाई। इतनी बार समझाई मैंने, अर अपना घर ने चली जा, थोड़ी जबान पर कंट्रोल कर ले, तेरा घर बस जाएगा। आड़े इनकी बात सुनने लग रही, उनकी कोनी सुनी जा तेरे पे, हैं? क्यों बावली हो रही है? सै किमे जवाब? अक आड़े सुनेगी इनकी, गाल में पड़ी रहेगी। बोझ कोनी बेबे तू मेरे पे, तू कहेगी वो ले दूंगा तेरे खातर, पैसा, धेली, सूट, जो भी चाहिए बेबे तन्ने, सब कुछ ले दूंगा। तुम तो काम इसे कर रहे जणू मैं बोझ हूं थारे पे। नू ना करे, रो ना, देख, जी दुखी ना करे, तन्ने जो चाहिए ले दूंगा बेबे, पर अपने घर ने चली जा ना तू। देख, उड़े ते पार पड़ेगी, हकीकत है, किसे बाहण की पार ना पड़ा करता है। आज कह दी अपने ससुराल में पार पड़ेगी। के कह दी बता? कही होगी भाभी ने, जब तो मेरे तै और तेरी भाभी नू कह, मैं चली जाऊंगी अपने घर में। ये तू नू सोचती होगी तेरी भाभी आड़े चली जा, तेरे ठंडक पड़ जा, तो ले मैं बता दूंगा। मैं तो या बात ना कहती, भाभी ने मेरे बिन काम में मारे के, मैं धक्का भी छूटू भी कोनी अपने आप में ही। या बात ना कह, देख, मैं तन्ने जानू हूँ, गुस्सा तेरे में पूरा है, झूठ ना बोले नैना। तन्ने बेरा मन्ने एलर्जी है झूठ तै, सच बोल दे, गोली मार दे, मंजूर है, झूठ बोल के नहीं। ना ऐसा प्यार प्रेम चाहिए मन्ने। जब मैं तेरे खातर नाटदा नहीं क्या है ना भी, तो समझ इस बात ने बेबे, तेरे भले कहूँ मैं। तू अड़े रह, मेरे कोई दिक्कत नहीं, लेकिन राजी खुशी आके रह, 10 दिन रह, 20 दिन रह, महीना रह, मैं नाटू कदे तन्ने? फिर जो चाहिए वो बोल तू, मैं लेके दूंगा, चाहे कितने रुपया का हो। लेकिन पार कोनी पड़े बेबे। माँ कहेगी, कदे तेरी भाभी कहेगी, कदे बाबू कहेगा, और सारे छोड़ देंगे तो पड़ोसी कहेंगे, किस किस का मुंह बंद करेगी बावली? मर जाएगी दुखी हो के, और भाभी भूल जाएंगे, फिर कड़े बड़ेगी जाके, मर जाएगी। ठीक है, तन्ने न्यू लगता तेरे भाई ने दिक्कत है, तेरे भाई ने दिक्कत कोनी, कई दिन रह, लेकिन राजी राजी। ठीक है, ये भी तेरे शर्म है ना, तो माफी मांग ले, फोन कर लिया अगला तो ले जाएंगे, नहीं तो मैं छोड़ आऊंगा, मैं हाथ जोड़ के माफी मांग लूंगा। चली जाऊंगी भाई। हाँ, तो नू ना कर, देख, तेरा घर बसाण खातर कहूँ बेबे, मन्ने कुछ ना मिले, और ना मेरा जोर पड़े दो रोटियां में, ठीक है? ठीक है भाई। आवे समझ में की बात? चलेगी? हाँ, तू ए छोड़ आइए भाई, मैं कुछ कोनी कहूँ उनते, राजी राजी काम कर लिया करूंगी। हाँ, किमे कह ना, गुमड़े कोनी हो। तेरी सासू कह ना, नू सोच ले माँ कह है। सोच का फर्क है बेबे, तू नू सोच लेगी ना माँ कह है, तेरा जोर ना पड़े, और तू नू सोच लेगी ना सासू ने कही मेरे तै, तेरा आग लग जाएगी। खाली मेंटालिटी का फर्क है, और कोई फर्क कोनी बेबे। ये मन्ने तेरे मार दिए, क्या हो गया तेरे को? सुन, भाई ने मार दिए, अर अक्षय मार दिया तेरे, छोड़ जाओ, इसने किस तरह मार दिए? सिर्फ सोच का फर्क है बेबे। जै मानेगी ना भाभी अपने हैं, हम भी तेरे हैं, किमे फर्क कोनी होंदा। ठीक है भाई, मैं चली जाऊंगी घरां। मैंने तेरा भी घर बर्बाद कर देती आड़े रहती तो, और मेरा तो हो रहा है पहले तै। मन्ने माफ कर दे भाई। बावली, भाई भाण में माफी ना होंदी पागल, ठीक है? आपां शुरू कोनी लड़्या करदे, बालक थे जब भी आपस में कुत्ते कुत्ता रहा करदे, माफी कोई बात थोड़ी हो। तेरी भाभी तै कह दिए आके, भाभी माफ कर, वा थोड़ी राजी हो जाएगी। तेरा की बिगड़ कोनी। भाई, मैं पैर पकड़ लूंगी भाभी के। पैर पकड़ने की जरूरत नहीं पागल, मैं कह दिए बस। आजा, रो ना बावली। रो ना, भुंडी शक्ल की, चुप हो जा। भाभी, कित जावे है? किते ना नैना, अपने घरां जाऊँ। ना भाभी, किते कोनी जाणा, मन्ने माफ कर दे भाभी। तू क्यां तै माफी मांगे है? भाभी, तन्ने किमे गलत थोड़ी करया, गलत तो सब किमे मन्ने ही करया है। ना भाभी, मेरी सबसे बड़ी गलती है, मन्ने माफ कर दे। नैना, तू पागल हो रही है के? के करण लाग रही है? भाभी, आगे तै इसी कोई गलती नहीं करूँ। है ना, मेरी तेरे तै कोई नाराजगी कोन्या, पर मैं तेरे तै हाथ जोड़ के कहूँ, मन्ने ना रोके। ना भाभी। इतने नखरे क्यों कर रही है? इसके भी तो मारे हैं ना, तेरे एकली के मारे हैं? क्यां तै मारे इसके? क्यों? इसकी क्या गलती थी? तन्ने कही है इसने मारे तेरे, जब इसके मारे, इसने बताई थोड़ी थी। क्या हो गया मार दिए तो? मैं तो मारपीट खाते रहूँ इस घर में। बस इब ओवर एक्टिंग होगी। जब तो नू बोली के उसने मेरे मारे हैं, जब तो इसने थोड़ी बताई मेरे तै, इसने भी हटा है। पहला बेरा थोड़ी तेरे तै कहूँ मैं। ठीक है, बस सुन ली मैंने भतेरी, पर मैं रोज रोज कोनी पिटूं। क्यों? रोज म्हारी लड़ाई मचेगी, रोज एक दूसरी के पिलटांगे, फिर पहला मेरे पै ठाओगे, फिर इस पै ठाओगे। भाभी, ये पिटण की जरूरत कोना, मैं ही चली जाऊंगी भाभी, सारी लड़ाई ये खत्म हो जाएगी। रहियो बस इब थम सब राजी। प्रिया, सुन तो। भाभी। बेटा प्रिया, क्या बात है? किमे ना बाबू, घर नै जाऊँ। क्यों घर जाओगी? घर कोनी तेरा? ना बाबू, इब यो घर मेरा ना रह्या। जब इस घर में रहण आले मेरे कोनी, तो यो घर कित तै मेरा होता? भाभी, सारे तेरे हैं, या बात मत बोले। और घरां तो मैं जाऊंगी। भाभी, मन्ने माफ कर दे, मेरे पे गलती होगी। कोई फायदा कोनी नैना तेरा जाण का। तू उड़ै जावेगी, उनने दुखी करेगी, फिर वे दूसरे दिन उरै झोला फेंक के जांगे। क्यों इतना ज्ञान देण लाग रही है? जब अगली माफी मांगण लाग रही है, इब के चाहवै ना, कढ़ाई में करके तलेगी के? इतने नखरे करे ना, ठीक कोनी है। ये मनावै है भी, और मैं भी कहूँ, और हम एक ओड़ ना हो जावां ना, फिर तेरी डंग भी ना चलेगी आगे ना, फिर देखे को पीछे आ जा बोलनी है। बेटा, के बात होगी? बोड़िया क्यों बिरच रही है? किमे कोनी बाबू, इनके कहा सुनी होगी थी, इसके धर दिए दो चार, इसने बताई पाछे इसने मारे, फिर इसके मारे। तन्ने बोड़िया के धर दिए? तो इसके मारेगी तो धरूंगा नहीं? या कम है के? तो इसके मारे हैं फिर? मारे में तन्ने बोड़िया बात की था, ठाया तन्ने। तो और परसा दूंगा बाबू, या ठाओगी तो। बाबू, बस गलती तो मेरी भी थी। अरे बेटा, कोई बात कोनी, छोटी मोटी बात हो जाया करे घर में, अपना घर बसा ले। भाभी, इब कोनी करूँ मैं उनके गेल लड़ाई। और भाई ने मेरे तो जमा सारी समझा दी। और मैंने भाई की सारी बात मान ली। भाभी, तू ना जावे। राजी राजी जाओगी ना अपने सासरे? जमा राजी राजी जाऊंगी भाभी। भाभी, बस इब ना भेजियो, इब तो रात हो रही है, तड़के भेज दियो, जमा राजी होकर जाऊंगी। सवेरे छोड़ आऊंगा तन्ने, बखत तैयार हो लिए। ना भाई, तू भी क्यों दुखी हो? मैं अकेली चली जाऊंगी, बस मैं आ भी तो जाऊं अकेले। ठीक सै, सुधरे कोनी तू। ना बेटा, जिद्दी नहीं करा कर, तेरा भाई छोड़ आओगा और उन्हें समझा भी आओगा। ठीक है बाबू। उन्हें समझा तो तू, बाबू भी समझ गई। या समझ गई ना? अरे बेटा, पहले तू इस तरह समझ जाती। माँ कड़ै गई, माँ? पाड़ तोड़े होंदे ये, हैं? माँ ए, खुशी देख ले, गर्मी की छुट्टियां में आई थी, इतरा गए, 5-7 दिन रही, माहौल देख्या, ठाया बैग उन्हें पार गई। उन्हें बेरा था, रोज का खड़दू रहेगा, तेरा बदनामी सिर बंधेगी, अपने घर ने गई। स्याणे बालक का यो काम हो है। वो अभी छोटी बेबे है, कितनी समझदार है। इसका दिमाग है ना जो घूम रहा था उड़ै पृथ्वी पे, उल्टा आ गया इसका दिमाग में और समझ में आ गई सारी बात, सवेर जाएगी या। चलो, अच्छी बात सै। हाँ माँ, भाई ने मेरे तो सारी बात। ये भी इसने बैग दे दो इसका पैक करके, सब तिल तागा देना दे दो और रुपये लेना ले ले बेबे। इब तो संदूक रक्षाबंधन के भी और सवेरे अपने। ले बेटा, ये तेरा बैग, ले जा भीतर तक। बैग तो मैं लूंगी भाभी का। लेके जाएगी किमें किमें। मुस्कुरा के बात कर रहा है। ठीक सै बाबू।